ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः। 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः।
नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै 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 नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं
शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं
शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रै नमः।